तोहरे दिहावल हटे भिंजे रोटी कपड़ा मकानवा इसवा बड़ा भाव है मुझसे हरि की तोहरे दिहावल हटे भिमाजी हरि की रोटी कपड़ा देखिए भैया हमन के जे भी मिलता कॉलोनी से कॉलोनी भी बहुत लोग कहता कि कॉलोनी ना मिला हमरा के कॉलोनी के कर देना बाबा साहब यदि आरक्षण ना बनल रहता न तो कॉलोनी एको जना के ना मिली आ नौकरियों ना मिली तो ऐसे एगो भीम भक्त कहता भीम के दीवाना कहता कि अरे की तोहरे दियावल हटे भीमा जी हर की रोटी कपड़ा मकाना किया को बनल रहो तोहरे दिमागे देखल प्यारा हर दियावल हटे भिमाजी रोटी कपड़ा अब बनल रहो तोहरे दिमागे लिखल प्यारा अब बनल रहो तोहरे दिमागे लिखल प्यारा देखिए भैया धनजी भैया की तरफ से बहुत रुपया के पुरस्कार मिलल ये पुरस्कार ना हो भैया हमारा खातिर आशीर्वाद बा एगो मंटू चाचा जी के तरफ से भी बहुत बहुत रुपया के पुरस्कार बा हमारा तरफ से दोनों जन के नम उठाए जरूर बा तोहरे दियावल हटे भिमाजी रोटी कपड़ा मकाना तोहरे दियावल हटे भिमाजी रोटी कपड़ा मकाना अब बनल रहो तोहरे दिमागे लिखल सुंदर संविधान अब बनल रहो तोहरे दिमागे लिखल सुंदर संविधान अरे कहे भैया जमाना रहल आकि छुआ छूत भेदभाव इतना चरम सीमा पे रहल एक लौता मसीहा
बाबा भीम जन की हम बहुजनों के और गुलामी से छुटकारा दिलेलन। पानी पिए के अधिकार ना रहले भैया, हमन के लिखे के पढ़े के धन रखे के अधिकार ना रहल। लेकिन बाबा साहब एक लौता मसीहा बन गइलन। आज जौन हमन के पाकिट में पेन बन भैया तू केहू और के ना बाबा साहब के देन बा। जौन हमन के है उपहार बानो घर में जौन प्यार बा बाबा साहब के दिहल उपहार बा भैया। बहुत उनकर गुण कतनो हम गाए कतनो बड़ाई करबे भैया कम पड़ जाए। पिए के ना मिलत रहे गड़ही के पानी कैसा न शासन रहे पिए के ना मिलत रहे गड़ही के पानी कैसा न शासन रहे गीता ले आई ला पिया हो भाई